presented by MRS Music. महिमा डीजे जरता जवानी हमार पड़ल बा सुखार सैया घरे आजा। जरता जवानी हमार पड़ल बा सुखार करे जाऊ घरे आजा। लहंगा में धइले बा बोखार बलमुआ घरे आजा। तेल बिना सुखता महिमा डीजे सौली चौक वाली से MRS म्यूजिक की शानदार प्रस्तुति। छूटल ना रहे हमारा देहिया के हरदी तब काहे बनल सैया इतना निदरदी। छूटल ना रहे हमारा देहिया के हरदी तब काहे बनल सैया इतना निदरदी। फूल के भइल बा दुनु जोबन रसदार सैया घरे आजा। लहंगा में धइले बा बोखार बलमुआ घरे आजा। तेल बिना सुखता महिमा डीजे सौली चौक वाली से MRS म्यूजिक की शानदार प्रस्तुति। लागल खलाली हमर होखे न उजर ये सनी मना करती हम नैहर में गुजर। सुनत लागल खलाली हमर होखे न उजर ये सनी मना करती हम नैहर में गुजर। राइटर सहनी रोशन निकर है यार सैया घरे आजा। लहंगा में धइले बा बोखार बलमुआ घरे आजा। तेल बिना सुखता सुन न बर्दाश्त नहीं के।